नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे संजोरो में खबर ॾींदा हलूं त चोटियारो डैम खुशहाली लाइ न पर अंग्रेज़न जी वंगार वहंदे हुर तहरीक जे पलांद में हुर जमायत ऐं फंक्शनल लीग जे माण्हुनि खे कुचलण लाइ मंसूबो आंदो वियो। चोटियारो डैम हज़ारे एकड़ ज़मीन सेमो ज़रिए तबाह थी करे 300 खां वधीक ॻोठनि जा माण्हू लॾ पलाण करे विया आहिनि, जंहिं सबबु ॻोठ ख़ाली थी वीरान थी आहिनि। 2 लख माण्हू उते अटे लप लाइ परेशान आहिनि। सरकार वरी इन ते जशन में रुधल आहे, जंहिं ते असीं सख़्त एहतजाज करियूं था ऐं जामा सख़्त एहतजाज जी तहरीक ऐं कानून विढ़ण जो ऐलान करियूं था। MPA खलीफ़ो वरियाम फ़कीर जी एहतजाज प्रेस कॉन्फ्रेंस इन सिलसिले में फंक्शनल लीग जे MP ऐं हुर जमायत जे मुख्य खलीफ़े वरियाम फ़कीर वरियामाणी संदसि संजोरे वारी रिहाइशगाह ते फंक्शनल लीग सिंध जे ज्वाइंट सेक्रेटरी चौधरी वकार जट सां चोटियारो डैम जी तबाहकारियुनि ऐं तेज़ी सां फैलजंदड़ सिम ज़रिए ज़मीनूं बंजर बणजण ऐं आबादगारनि जी मुआशी कंगाली तोड़े बदहाली ख़िलाफ़ हंगामी प्रेस कॉन्फ्रेंस कई है। प्रेस कॉन्फ्रेंस दौरान संदसि चवण हो त चोटियारो डैम सिर्फ़ इन करे तमीर कयो वियो आहे त हिते हुर जमायत आबाद आहे ऐं अंग्रेज़ सरकार ख़िलाफ़ हुर तहरीक जो बुनियाद इतां पियो अंग्रेज़न जे पलांद में अहिड़ो मंसूबो आंदो वियो आहे। यूनियन काउंसिल शाह सिकंदराबाद, सदरट, गुजड़ी, चोटियारियूं वग़ैरह इन्हनि जी हालति जेका माण्हुनि जी आहे ॾाढी रहम जोगी आहे। चोटियारियूं रिज़र्व आहे, को बि मनसूबो ठहंदो आहे त माण्हुनि जी भलाई लाइ हूंदो आहे, पर हीअ जेका चोटियारियूं रिज़र्व आहे ठही उहो माण्हुनि जे लाइ अज़ाब थियो। पर हाणे जेका न ठही, हालांकि ठहण में वॾी करप्शन थी। पहिरें 1 अरब जो ठीको टेंडर थियो, पोइ उनखे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।